काटे ते चाहिए ना इसमें। राम राम जीजी, सारी बाहणां नै हाथ जोड़ के राम राम। जीजी, एक कहाणी सुणाऊंगी। एक नगर में अच्छा बढ़िया राजा था, जो इसे बढ़िया फैसले करया करता सबके। अर राजा का तो बेबे काम हो सै, नगरी में घूमणा फिरणा, कोई कितै अलझ रह्या हो सुलझाणा। तो एक बै ये चार कसूती लड़न लाग रही, भूख, प्यास, नींद और उम्मीद। हाँ, ये चारों कसूती फंस रही, वा न्यू कह मैं बड्डी, वा न्यू कह मैं बड्डी। चारों मतलब अपणे आपे नै बड्डी ला रही, बहस हो रही। तो एक बोल्या, "ए, तम क्यों लड़ो सो?" बोली, "ना मैं बड्डी सूं।" वा न्यू कह मैं बड्डी सूं। बोल्या, "म्हारा नगरी में राजा वो फैसला करेगा थारा। चलो सारी।" वो आगे करके ले गया। बोल्या, "आदेश राजा जी, अक ये चार लड़ैं सैं अर इननै के मैं समझा।" ले बोल्या, "भाई, मेरा तो काम समझाण का सै, लिया, ले द्यूंगा फैसला, के सै।" हाँ, मानेंगी। हाँ, बोल्या, भूख न्यू कह मैं बड्डी सूं, प्यास न्यू कह मैं बड्डी सूं, नींद न्यू कह सै मैं, अर उम्मीद न्यू कह सै मैं बड्डी सूं। हाँ, तो बोल्या, पहले भूख का नंबर। बोली, "मेरे बिना तो पूरा देश मर जाएगा, अगर मैं नहीं हुई ना। देख, मेरे कारण खेती बुऐ, कट्टै, फिर पीस्या जा, फिर रोटी बणै, फिर थाली में सजाई जा, जब मेरी मिटै। मैं बड्डी सूं, क्यूकर मानूं मैं?" और प्यास खड़ी थी नै बोली, "ए, चाल परै, मैं बड्डी सूं। तू एक दिन रात मेरे बिना रह के दिखा दे, ना तेरी आवाज सूख जा तलक।" प्यासा ना रुक सके, भूखा रुक सके। एक छोटी बात सै, आपां भजन गावां सां, पाणी पीवां, जब देखी से गळा सूख जा। भूख ना लागती। और यार, भूख ना भूख ना सहन कर जा, प्यास नहीं होया करे। हाँ, प्यास ना मिटे जी। प्यास नै बोली, "ए चाल, मैं बड्डी सूं।" हैं, फिर नींद खड़ी थी, नींद नै बोली, "मैं ना आऊंगी ना, तो पागल हो जाओगे, मानसिक संतुलन बिगड़ै, उम्र कम हो, थारा शरीर सूखै, आंख डोडा सी रहे, मतलब मैं सब तै बड्डी सूं।" बात या भी सच्ची है। हाँ, और चक्कर आ पड़ो। और नै बोली, "पेट भर जाएगा तेरा, और पाणी पी ले, अगर मैं ना आई तो तू बैठी रहिए, कोतरी की ढाल पूरी रहे।" तो जीजी, उम्मीद नै बोली, "ए तम लड़ ल्यो रंडियो, मैं तो बोलती ए ना, और मन्नै बता दी बड्डी मैं सूं।" बड्डी मैं सूं। अच्छा। बोली, "यो भी फैसला फिर राजा ही करेगा।" राजा नै बोल्या, "परखणी पड़ोगी तम मन्नै।" फिर पूरे उम्मीद की न्यू तो बता, अब उम्मीद के बोली? उम्मीद नै बोली, "मैं तो इब बोलती ना, तन्नै पाछै बताऊंगी।" अब नाटगी नै बोली, "इब तम अलझ ल्यो। ए रंडो, तम मैं तो पाछै बताऊंगी। मैं तो बोलूं ए ना। आके मैं बड्डी सूं, तम बड्डी सो।" मैं तो चुप सूं। हाँ। फिर भूख का नंबर आया। राजा बोल्या, "भाई, कोई नहीं आटा पीसेगा, नहीं रोटी पोवेगा, और कत्ती पूरी नगरी में कत्ती कुछ नहीं होणा चाहिए, तवा ए नहीं चढ़णा चाहिए, देखां त्यां कौण कितना के रह सकै है।" तो जीजी, भूख के मारे न्यू कत्ती कोई तो कित जो कुत्ते भी टूक दिया करो ना रेता में, पाड़ पाड़ के खावैं, फाके मार, लुकमा चुकमा लुके नाज के। बोल्या, "राजा, मरे हम तो नहीं रह सकते।" भूख राजी हो रही। बोल्या, "देख्या?" नै बोली, "तू इब तो मेरी सुणिए, तू इब तू तो खड़ी होई बे कोड़ में।" तो फिर प्यास का नंबर आया। बोल्या, "भाई, कुएं, बावड़ी, नलके, कितना पाणी की बूंद नहीं होणी चाहिए, हैं? अर नहीं कोई पीवेगा पूरी नगरी में। देखूं 2 दिन, 3 दिन, कै दिन रुक सको।" कै दिन रुक सको सो। तो जी, दिन लिकड़ गया, रात नै हांड लुकमा चुकमा, कोई तो गंदी नालियां मुंह मारै सै, कोई कितना कोई नहीं रुक्या जा प्यास्यां तै भी। वा राजी हो रही, दोनों न्यू कह मैं बड्डी। बोल्या, "वो तो फैसला राजा देगा, तू खड़ी रही।" हाँ, तो न्यू नींद की बोल्या, "है ना, जिसनै चारपाई बिछा राखी सै, दीवान सब खड़े कर दो, कोई नहीं सोवेगा।" कोई नहीं सोवेगा। और मैं पहरेदार बैठाऊंगा, कत्ती नहीं बैठोगे। और देखांगे। तो जी, एक आधे ताळ कसी घणे उस न्यू खड़े खड़े लटा लट पड़े। अरे, नींद खा लिया कर। नींद खड़्या खड़्या भी सो। म्हारै एक देवराणी थी, खेत में जाती ना, लामणी करण जाती है। न्यू कहती, "मैं तो चालती चालती सो लूं, थारे गैल।" या नीलम थी देसूर खेड़ी वाली, पोछा लाती लाती सो जाती, नींद आ जाती ना, छोड़ बाल्टी कर केवाड़ बंद और उड़ा की उड़ा लट दे सो जाती। कोई पेट के सारे सिर ला रहा सै, कोई जीजी बाहर न्यू पड़े सै, हाँ। नींद भी कसूती नींद नहीं गई। देख, हाँ। कितने भगत मेरे के ऊपर सोवैं सैं, मैं बड्डी सूं। हाँ, हाँ। रह गई उम्मीद। रह गई उम्मीद। उम्मीद, राजा बोल्या, ल्या, उम्मीद ताईं तो मन्नै घूमणा पड़ेगा, हाँ। नगरी में। हाँ। देखा भाई, कोई नहीं जागणा चाहिए, पूरी नगरी में शांत होणा चाहिए सबके में। हाँ, हाँ। तो घूमता घूमता जीजी खेतां में एक झोपड़ी थी। अर उसमें छोटा दीवा लुकमा सी ला के ना एक कुम्हार है। हाँ। अर ये दिए बणाण लाग रहा। अच्छा। न्यू बोल्या, तन्नै आदेश का पालन ना करया, तन्नै नहीं बेरा था। हाँ। अक कुछ भी नहीं जलाणा, तू किस तरह जलाया? हाँ। न्यू बोल्या, राजा जी, देखो, दिवाली आवै सै। हाँ। अर सब नै आस उम्मीद हो सै, हाँ। इनका मेरे डबल बिक गए। हाँ। पिछले साल मेरे बहुत बिक गए थे। हाँ। अर ये दिन भी इसे पाँच चार रह रहे सैं। हाँ। मैं इब ना ये वो करूँगा तो मेरी के तो मैं बेचूंगा। हाँ। इस आस उम्मीद पे दुनिया डट रही है। हाँ। अर बिना आस लगाए तो कुछ भी काम ना हो। ना कुछ होए ना। हाँ, उम्मीद का सारा आदमी चल ले चल ले जा। हाँ, उम्मीद तो राखणी है। मंजिल पकड़ी जाए। जी, जी, चाहे भूखो, चाहे तिसायो, हाँ। चाहे धनवान और चाहे गरीब, उम्मीद के सहारा चल रहा है। हाँ। वो नहीं फिर एक जीजी बुढ़िया पकड़ी उसने, वा भी कत्ती अंधेरे में दीवा ला के अर ये बात बणावै। राजा बोल्या, पकड़ो इसने, न्यू कह राखी थी, कोई नहीं। न्यू बोली, दे इतना गरीब मेरा बेटा, मेरी बात बिक जाएंगी, भी दिवाली आवे। हाँ। अर फिर ये दिन न बीच के दोष हैं। राजा जी माफ कर दो, हम हाँ गरीब। अर उम्मीद पे बोले डट रहे हम तो। हाँ। न्यू जाणा इब कै माड़ी बिक्री हो जा, बालकां नै दूसरे स्कूल में एडमिशन देवा दे। हाँ। है, आस उम्मीद तो सब भला की बैठे सैं। तो जीजी, देखो तम, उम्मीद बड्डी थी सारी, हम राजा नै फैसला दिया, बोल्या उम्मीद बड्डी है। उम्मीद बड्डी सै। उम्मीद का सहारा तम कदे नहीं देख लियो, कितना है तो टोटा हो। हाँ। आदमी के जाणेगा, ओ केरा काल तेरा अच्छे दिन आ जाए। हाँ, न्यू नहीं कहा करें, कोई बालक न्यू टोटो आ जाए कहीं को, तो माँ न्यू कहेगी, बेटा, सदा एक से इसका ऊपर उम्मीद रख। हाँ, हाँ। भगवान पर उम्मीद रख बेटा, सब के मिले। सदा एक से दिन नहीं रहा करे, या इंसान की मर जागा, पर या उम्मीद कदे नहीं टूटा करे। हाँ, तो जी, इनमें तो उम्मीद बड्डी थी। हाँ, उम्मीद बड्डी थी। अर ना वा लड़ी बेटी। उम्मीद का कारण जी रहा है ना, जिसके कारण आदमी वा बड्डी थी। उम्मीद का कारण देश चाल रह्यो। हाँ, देश उम्मीद पे डट रह्यो। हाँ, तो जी, या कहानी थी। इलेक्शन लड़ो जब नहीं, बहुत बढ़िया। हार के न्यू जाणा भाई उम्मीद। हाँ। अगली बार अगली बार बणूंगा, लड़ूंगा। और बहुत बढ़िया कहानी सै जी। यार, उम्मीद पर या तो सुणनी चाहिए, पूरी सुण्या करो। उम्मीद पे दुनिया कायम है, बेबे। कायम सै।